हमर चैनल मिथिला म्यूजिक ललमनिया बाजार के सब्सक्राइब करू और घंटी के सेहो दबाओ। धन्यवाद। लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में डीजे ओम शंकर परसा हरभिंडा हे खड़ा रहै छ तू रोज लाइन में सुन लाइन में खड़ा रहै छ तू रोज लाइन में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में खड़ा रहै छ तू रोज लाइन में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में मजा लेबो पाइन में गे मजा लेबो पाइन में मजा लेबो पाइन में गे मजा लेबो पाइन में नाम तोहर सुन नाम तोहर लिख देबो फाइल में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में खड़ा रहै छ तू रोज लाइन में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में डीजे ओम शंकर परसा हरभिंडा ये सब दिन हमरा पर मारे चले लाइन गे मारे चले लाइन गे आ चश्मा हटा कर तू चलबै चले आँख गे तू चलबै चले आँख गे सब दिन हमरा पर मारे चले आँख गे एबो मिला गे एबो मिला हम तोरा टाइम में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में खड़ा रहै छ तू रोज लाइन में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में डीजे ओम शंकर परसा हरभिंडा 16 के उमरिया तोहर छी ब्यूटीफुल गे ब्यूटीफुल गे सारा महीना एलै तोरा लागत है तो फूल गे लागत है तो फूल गे 16 के उमरिया तू तो छी ब्यूटीफुल गे कृष्ण तोरा को दे तो साइन गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में लेबो तोरा पाइन में मजा लेबो पाइन में गे मजा लेबो पाइन में मजा लेबो पाइन में गे मजा लेबो पाइन में नाम तोहर सुन नाम तोहर लिख देबो फाइल में गे छौरी मजा लेबो तोरा पाइन में खड़ा रहै छ तू रोज लाइन